राम राम जी सारया नै, एक और नए ब्लॉग में आप सभी का स्वागत करूं भाई। तो सुबह सुबह लाग गई थी मैं अपने काम पे। तो सबसे पहले एक बात बता दूं आपने, तो मेरा है नी वीडियो जो आएगा, ब्लॉग वीडियो आएगी, वो आएगी भाई सुबह 10:30 बजे। तो 10:30 बजे आपने ब्लॉग मिल जावेगा। तो वीडियो पर जो नया, चैनल ने सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, शेयर कर लियो भाई, पसंद आवै तो, नू नी कहंदी मैं जबरदस्ती कर लियो। तो सुबह सुबह बेबे मैं लागी थी रोटियां के, और यो छोरा प्रिंस है नी, यो नू बोल्या, "मम्मी मेरी पैंट फट रही है।" और मन्ने भी नी देखी थी बेबे, ज्यूकर धोई थी, प्रेस भी करी थी, जब नी देखी मन्ने कि इसकी पैंट फट रही। तो रोटी बनाण लागी थी नी, जब नू बोल्या, "मम्मी पैंट फट रही," तो मैं भाजी नीचे गई, उसने गैस ने बंद करके ने, और फिर पैंट समार के आई हूँ, समार के पैंट ऊपर फेर आई हूँ वापिस से। और फेर मैंने उसका मोहित का टिफिन तैयार करया है, और तैयार टिफिन करके फेर वो इसका पापा खा के गया है, मोहित का पापा। अच्छा, फेर बेबे मैंने है नी ज्यूकर आधम रोटी छोड़ के फेर कपड़े धोण की मशीन बाद में लगाई है शायद। फेर मैं और काम लाग गई थी करना, तो क्योंकि सब्जी और रोटी ये सुबह सुबह जितना भी हो सके उतना जल्दी करूँ हूँ। एक तो इब इतनी ज़्यादा चिलचिलाती धूप होण लागी है, बहुत ज़्यादा। जितना काम होगा नी, जल्दी करना चाहिए भाई, जल्दी से उठो और जल्दी से काम निपटाओ। तो भाई मैं एक पर्दा निकाल रही थी संदूक में, तो पाया नहीं उसमें संदूक में, दोबारा फेर काढ़ के ने देख्या है मैंने सारा सामान, फेर मैंने उसमें तै काढ़या है एक पर्दा, तो उसमें दो पर्दे लिकड़े संदूक में तै। तो वे मैं इब नीचे आ गई थी, ज्यूकर पैड़ियां में को साफ करती करती ऊपर का सारा काम निपटा के ने, तो सारे पैड़ियां पे धूल माटी, एक ऊपर छत पर तो जो धूप इतनी ज्यादा है, अड़ंग बड़ंग आवे है और हवा चल रही बहुत ज्यादा तेज। तो सारी छत का नी जितना भी अड़ंग बड़ंग था नी, और वो सारा नीचा गिर गया है, पैड़ियां में पड़या है, किमे वाही है भी धूल माटी उड़ उड़ के आवे है। तो बहुत ज्यादा अड़ंगा हो रहा था आज, तो कुछ ज्यादा ही हो रहा था तेज हवा की वजह से। और भाई ये सारे नी ग्रिल वगैरह ही ये साफ कर दी है, झाड़ू निकाल ल्याई हूँ। एक जो यो झांकी में दिखा है भाई, वो लाग रहा है कपड़ा का, मन्ने वो इसमें जो फोम सा है नी वो लगा रखा है, वो इसलिए लगा भाई बारिश आन जब बारिश के जो छिट्टे हो नी वो भीतर जाके लागे है, उसके सामने खड़ी है मशीन। तो यो देखो जंगला है नी, इसमें कपड़े की जो वो आ करे नी रूंग से सिलाई करया करदी जब, तो इसमें रूंग से कट्ठे हो गए ना, इस झांकी में को नुए लिकड़ जाया करदे, धूल माटी बारिश का पानी, तो इसमें जम के नू हो रहा था। और ये देखो बिरड़ा ने भी छाते बना रखे थे, मैं तो दिए तोड़ मने, क्योंकि बिरड़ आंदे जांदे का लड़या करदी सुबह सुबह। फिर मैं यो एक काम करया, आज पाप कर दिया मैंने यो ही। पाप यो ही था भाई, बिरड़ा का यो छोटा हा छाता था, इसमें को बिरड़ नी थी, कोई अंडा नी था, ज्यां तै तोड़ दिया था मैंने यो। तो भाई यो सारा अड़ंग बड़ंग निकाल के नर सफाई कर दी। आज क्लीनिंग का काम हो रहा है यो सारा। आज बताती हूँ भाई एक माँ और पत्नी के प्यारी सी छोटी सी वीडियो में बातें करते हैं भाई। तो सुबह 5 बजे उठती हूँ, दरवाज़ा खोलती हूँ और फिर होती है भाई थोड़ी सी ठंडी ठंडी हवा हुआ है और चारों तरफ सन्नाटा हुआ है और उसके बाद हुआ भाई मेरे दिन की शुरुआत। फिर रसोई में जाती हूँ, चाय बनाती हूँ और चाय की वो खुशबू होती है भाई, भगवान जियां के मैं दर्शन रसोई में ही कर ल्यूँ, क्योंकि दर्शन करने के लिए भगवान बैठा रखे भाई मन्नै रसोई में ही। तो नाश्ता तैयार करती हूँ भाई, और बच्चे और पति के लिए टिफ़िन तैयार करती हूँ, बल्कि तैयार नहीं, बल्कि एक पत्नी और माँ का प्यार भी बरतती हूँ भाई टिफ़िन के में। और अब बारी आई भाई 6:30 बजे का टाइम की, तो 6:30 बजे बच्चा ने उठाऊंगी, उनको नाश्ता पानी मतलब जो होया करे वो दूँ। सुबह पानी पीने वाला पानी पियो, चाय पीने वाला चाय पियो, तो उनको ये सब करवाती हूँ। और उसके बाद फिर स्कूल में बच्चे चले जाते हैं। फिर होता है भाई मेरे घर का जो काम है, उसकी शुरुआत होती है घर के कामों की। तो साफ़ सफाई की होगी है, ये चादर है बेड की, तो ये बदल दी है और मैली निकाल दी है और ये दूसरी बिछा दी है। और आज मैं है नी इस अलमारी की जो या लाग रहा नी, इसका अलमारी का जो बना रखा मैंने कवर, इसने भी धोऊंगी, क्योंकि एक यो गेहूं घाली थी नी टंकी में स्टोर करी थी, तो जब है नी सारे घर में रेत फैल रहा था, तो ईब थोड़ा थोड़ा करके न है नी थोड़ी थोड़ी सफाई हो जाएगी। तो मैंने यो बेड के यो दराज रूज है, ये सारी साफ सफाई कर दी है इसकी। और ये अलमारी का है नी, इसने भी निकालूंगी, थोड़ी देर बैठूंगी, आराम करूंगी, क्योंकि 11 बज चुके हैं। तो ये देखो जी, मेरा घर थोड़ा थोड़ा क्लीन करने की कोशिश कर रही हूँ और 10:30 बजे तक मेरा पूरा काम निमट जे है। 10:30 भी हो जा है, एक आधी हो नी, कभी कभार हो है कि 11 बजे तक काम निमट जे है। मेन बात यही है कि 5 बजे उठ के लागू हूँ, जब भी 10:30 बजे तक मेरा पूरा काम निमट जा है। देखो, काम निमटाण में नी, सुबेरे सुबेरे तो सारा बेरा भाई के के काम हुआ है। उनके बच्चा के, उसके बच्चे के पापा के जाने के बाद होते भाई बर्तना का, झाड़ू पोछे का, कपड़ा धोना हो है, प्रेस करनी हो है, और जो कपड़े सूख जे हैं तो जल्दी सूख जे हैं, तो उन्हें उतारो, उतार के ना फिर अच्छे से समेट के रखना हो है। अगर कोई एक आधी बार हो है, ये जुकर एक्स्ट्रा काम होते नी भाई, ये जुकर बेड पे रेत लग गया है या फिर जूते साफ करने होते हैं या फिर कोई और छोटा मोटा काम हो है सिलाई वगैरह का, तो वो काम कर लिया करूँ। तो ये तसले में भाई गोसे हैं, उपले भी कह दिया करे, कंडे भी कह दिया करे इन्हें। तो ये मैं लेके आई थी सुबेरे, जो कूड़ा था नी वो गेर आई थी, और एक तसला यो भर के लेके आई थी। और ये भी इतने ज़्यादा खंगर हो रहे हैं ये गोसे सूख के ने, तो इन्हें नी अच्छे से अड़ जचा दूंगी। और यो अड़ जो झाड़ू का काम करूँ नी, तो यो रेत माटी अड़ आ रही थी, वह सारा निकाल दूंगी इसने एक बार। तो यो तसले में घाल रख्या था हमने। ज़्यादातर इसमें पन्नी है और कुछ में कट्टे खाली करे थे नी गेहूं के, उनका जुकर रस्सी बांध के बंद कर रखे थे, उनमें कपड़ा है यो। बाकी बच्चों के जुकर खाने पीने की कुरकुरे पुरकुरे ही, उनके कागज वागज हैं। तो जी ये तो निमट गया है सारा काम। और ईब करती हूँ भाई पर्दा, जो पर्दा नहीं लगाया था वो आज पर्दा ढूंढ के ना और ले आई हूँ मैं नीचे। तो इसमें तो मैं यो पर्दा निकालूँ, मैंने देखा नहीं एक था कि दो थे, तो इसमें तो मैंने दो पर्दे निकले। फिर मैं भी चौंक गई थी एकदम, अक दो पर्दे कड़े तै आ गए हैं। तो मैं कई दिन हो गए थे, मैंने कहा यो पर्दा लगाऊं लगाऊं, तो 4-5 साल हो गए इस घर में आए जाए आंदे जांदे। तो ईब निकाल्या यो 4-5 साल में, तो ईब इसने लगा दूँ हूँ। एक पर्दा और से रह गया ईब यो, एक पर्दा फिर बैठक में लगाऊंगी। पाइप भी अपनी जगह लग गया है और यो पर्दा है यो भी अपनी जगह पर लग जाएगा, तो ये सेट हो जाएगा। और ईब सब ने बेरा भाई धूल मिट्टी का काम बहुत ज़्यादा हो रहा है, इस वजह तै मैंने पर्दा लगाया है ये अब की बार 4-5 साल में। तो देखो जी एकदम परफेक्ट हो गया। और आज घर में नी जमा नू सुकून मिल रहा है, जमा नू आज तो बहुत बढ़िया वाला सुकून मिल रहा है। घर में पर्दे लाग गए, एकदम कमरा नी चकाचक बना दिया है, साफ सफाई करके पर्दे वर्दे लगा के। तो यो एक पर्दा बच गया है, इसको भी लगावांगे भाई, किते न किते जगह मिलेगी जब। तो ये देखो जी। तो चलिए जी, अब लेते हैं अलविदा और फिर मिलते हैं एक नए ब्लॉग के साथ। और ये मशीन अब नीचे उतार ली, अभी है नी तेज धूप हो रही थी, मखा भाई नीचे उतरवा दे, कपड़े नीचे धो के ऊपर सुखाया करूँगी। तो छोरा ने थोड़ी हेल्प करवा दी और रख दी भाई नीचे मशीन ल्याके ना। तो अब धोऊंगी कपड़े और मिलते हैं भाई छोटे से ब्लॉग के साथ। तब तक बाय, खुश रहे, मस्त रहें और नेक्स्ट ब्लॉग मिलेगा नी तो आड़े तो शुरुआत करूँगी इसे ब्लॉग की, अगले ब्लॉग की। तो अब धो लेती हूँ भाई कपड़े, और कपड़े धोने के लिए कल बीरवार है, आज बुधवार है, तो आज मन्ने धोने हैं, मखा इनकी स्कूल की ड्रेस है, वा भी धुल जाएगी और कपड़े भी धुल जाएंगे। तो मिलते हैं भाई नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बाय, खुश रहें, मस्त रहें, बाय।